जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, आज मैं फर्स्ट टाइम छत्तीसगढ़ी में मतलब ब्लॉग बनावत हूँ। और जैसे कि आज तीजा हरे, तो सब बहनी दीदी मन आए और लइका पिचका भी आए, लइका मन हवय। तो चलो आज के ब्लॉग शुरू करत हन, तो वीडियो ला अंत तक देखो फिर संगवारी हो। संगवारी हो, देखा तो हमर घर में ये दे हमर दीदी ह रोटी सानत हे। काय रोटी, मीठा रोटी बनाबे का हो दीदी? अरे भैया, हाथ मत बताए थी। कटवा रोटी बनाबो। कटवा रोटी। अउ ए भांची बैठे हे, पूरा लइका पिचका मन दिखत होही संगवारी हो। ये दे हावय, पूरा मस्ती मारत हे मन। तो आज ये मन तीजा के उपास हवय, बर रहिथे, तेला बताही ये मन। पति के लिए रहिथे। चलो संगवारी हो, तो जानथन तीजा के उपास का बर रहिथे। पति के लिए रहिथन, मइके माँ के पति बर उपास रहिथन, पूजा पाठ करथन। ये आज रोटी पीठा बनावत हे। तो संगवारी हो, देखा तो बहुत सारा मतलब छत्तीसगढ़ी। काली फरहार करो तो सब घर खाए जाबो। तो ये पूरा एती बैठे संगवारी हो, देखत हो आप मन। सब तीजा पोरा त्योहार में सब सहेली संगवारी मन का मेल जोल होथे और मस्ती वस्ती करते हैं और मइके में आते हैं तो उतना मत करबे। ये मोरे। तो ये मन व्लॉग नहीं बनावत संगवारी हो, मस्ती ज्यादा करत हे। तो चलो कोई बात नहीं, ये भी ब्लॉग के हिस्सा हरे। अउ ये लइका पिचका मन ला देखो, ये मन तो लेने रहिथे, जैसे ये दे डिब्बा में चढ़ के लेन करत हे। अउ ये दे बेचारा चुपचाप बैठे हे, भूरू बोलथे एला नाम से, नाम एकर हरे भूरू। तो तीजा के उपास काबर रहिथे, एला सुनबो हमन हमर दीदी के आवाज में। बोना, तीजा के उपास पति बर। बताना वो। तो संगवारी हो, ये दीदी नहीं बताओ कहाथे, तो हम चलथन दूसरा दीदी के पास। दीदी बता, ये दीदी बता, ये दीदी बता। ये भी दीदी का संगवारी चल, ये भी दीदी नहीं बताओ कहाथे संगवारी, तो हमन चलथन हमर बुआ के पास। तो मैं लइका पिचका ल धरथंव, मोर नाती नतनीन मन ला, त रोटी पीठा बनाथे। तीजा के उपास काबर रहिथे, तेला बता। तीजा के उपास पति बर रहिथन। अउ पति लंबी उमर बर रहिथन, लंबा उमर बर। हाँ, लंबा उमर बर रहिथन पति के। तो सन आगे देखथन हमन एती हनु ला ओकर मम्मी मारत हे। देखा तो संगवारी हो, छोटे लइका ला मारत हे बेचारा ला। एकदम मासूम हे लइका ह, लइका एकदम मासूम हे गा। सकले में दिखत हे मासूम हे कि। संगवारी हो, हमर घर के बड़े डॉन जेकर, अउ ये छोटे डॉन लक्की। या सहरिया बाबू हरे, अउ भाटापारा से आए हे, सहरिया वाले बाबू हरे मन। अउ चुपचाप हे बेचारा ह, वीडियो में साइलेंट हो जाथे। तो संगवारी हो, ये जगह जो भी रोटी पीठा बनावत हे, तेला मतलब कहाँ पे सेकाई करत हे, वो चलथन हमन एती किचन तरफ। अउ ये हमर माई हरे, जो बहुत ज्यादा खुश हवे। काबर खुश हच वो? रोटी पीठा बनाए। रोटी पीठा बनाए बर खुश हच? हाँ। अउ ये संगवारी हो, नमकीन सेकाई चलत हे। नमकीन। बेटी नतनीन मन आए हे, तेकर सेती खुश हो गे, हाँ। अच्छा। नमकीन रोटी, उरसा उरसा सब बनावत हे। काय काय? नमकीन, ठेठरी। ये पूरा छत्तीसगढ़ी रोटी के नाम हरे संगवारी हो। हमर दीदी ह शहर से आए, तो हमर दीदी सहरिया रोटी कुछ स्पेशल, कुछ स्पेशल हे का दीदी? सहरिया रोटी छत्तीसगढ़ी। वो तो गाँव में बनाथन, सहरिया वाला कुछ बता। जुजिया मुजिया मिर्चा उर्चा। तो हमन अभी चलथन चिंकी के पास, अउ चिंकी जैसे कि देखा तो वो ये वीडियो से बहुत ज्यादा देख लो। कोई दिक्कत नहीं, एकर पापा के पास पहुंच जाही आज ये वीडियो। हाँ, तो एकर शरारत ला एकर पापा देखही, एकर दादा दादी भी देखही। ए बिचारी बहुत सीधा साधी हे, तो दीक्षा बिचारी हे, कोई भी मार देथे ला। रोथे ज्यादा लेकिन ये। ए भूरू, ए भूरू अपन इंट्रोड्यूस मतलब परिचय दे भूरू से। चलो सुनथन ओकर का का नाम हे अउ कहाँ रहिथे। मैं चटौद में रहिथंव, मैं चटौद में रहिथंव, मोर मामा गाँव लगती हे। तो भूरू अभी नेटवर्क नहीं हे, जेकर कारण अटक गे हे, बाद में नेटवर्क आए के बाद भूरू से मिल पाबो। तो संगवारी हो, शाम के 7 बज गे हो, मैं अपन दूसरा घर आया हूँ। मोर पहला घर, जो फर्स्ट वीडियो बना रहे थे ना, अउ ये वीडियो ला मैं दूसरा घर में बनावत हूँ। तो संगवारी हो, हमर दीदी बहिनी मन भी यहाँ आ गे हे। तो चलो दिखात हूँ कि शाम के ओमन काय करत हे, काय हाल हे ओकर मन के, तीजा उपास जो रखे हे तेकर मन के। तो संगवारी हो, देखा तो यहाँ दे मन बैठे हे दीदी बहिनी मन, अउ लइका पिचका मन भी हाबे ये जगह। लइका पिचका मन तो बहुत ज्यादा खुश हाबे। काबर खुश हाव? मतलब खुशी, वीडियो बनावत हस मामा ह। हाँ नोनी। हम लोग तो खुश हैं, मामा वीडियो बना रहे हैं तो। अउ काय काय रोटी खाए तीजा पोरा के, बताहू? कटवा, नमकीन। कटवा, नमकीन, इसे बोल। कटवा रोटी बनाए हन, नमकीन बनाए हन, तेला खाए हन, ऐसा बनाए हन, लकी, भुजिया बनाए हन। बता। तो कैसे तीजा के कुछ आज के छोटे से मोर वीडियो रहिस हे, तो अपन मया दुलार बनाए रखू अउ वीडियो ला ज्यादा से ज्यादा लाइक अउ शेयर करू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।